संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों राकेश चंद्राकर, मोर चैनल के नाम है राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग। तो स्वागत है संगवारी हो आप मन के मोर यूट्यूब चैनल में। आशा करत हूँ आप मन बहुत बढ़िया हो, मस्त हो, मजे से हो और भगवान हमेशा आप मन ला अच्छा रखे। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ले चलहूँ मैं गायत्री मंदिर में, जहाँ से आप मन ला दिखाहूँ गायत्री मंदिर के नज़ारा और वहाँ से आप मन ला सीधा सीधा गायत्री मंदिर के जो अनसुनी सच्चाई है, वो मन ला आप मन दिखाहूँ संगवारी। तो वीडियो में बने रहो संगवारी, आज के वीडियो होने वाले बहुत ही इंटरेस्टिंग और बहुत ही मजेदार। तो आप मन ला अनसुनी कहानी सुने बर मिलही संगवारी, वीडियो ला पूरा देखहू। तो आप मन के वीडियो में स्वागत है संगवारी। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं आ चुके हूँ गायत्री मंदिर के प्रवेश द्वार में और आप मन देख सकत हो, गेट ला खोल के अभी मैं अंदर जावत हूँ और आप मन ला सीधा में दिखाई पड़त होही संगवारी हो गायत्री मंदिर, माता गायत्री। आप मन ला देख सकत हो, आप मन ला नज़दीक में जाके दिखावत हूँ। ये हरे गायत्री मंदिर और वहाँ विराजमान है गायत्री माता, जेला आप मन ला वीडियो के माध्यम से दिखावत हूँ नज़दीक में जाके। संगवारी हो, एकरो पीछे, मंदिर के पीछे बहुत ही रोचक तथ्य है। आजू बाजू में देख सकत हो श्री रामाचार्य जी और भगवती माँ हवे, माता जी के आजू बाजू में रखाए गए हे। तो ए मंदिर के संचालक और निर्वहन करने वाला हरे श्री रामाचार्य जी और भगवती माँ ह। तो संगवारी हो, आज आप मन ला वीडियो के माध्यम से यहाँ के अनसुनी बात बताहूँ संगवारी हो। तब तक के आप मन ला दिखाथों मैं ह यहाँ के मंदिर के नज़ारा भी दिखाहूँ और साथ साथ यहाँ के स्टोरी भी बतात जाहूँ संगवारी हो। तो सुन सकते हो स्टोरी संगवारी हो। आप मन देख सकते हो बजरंग बली भगवान के दर्शन होइस हे सबसे शुरू में, ओकर बाद आप मन हमन स्टोरी शुरू करथन संगवारी हो। श्री रामाचार्य जी आचार्य ह एक समाज सेवक रहिस हे, समाज सुधारक रहिस हे, दार्शनिक अउ अखिल विश्वविद्यालय परिवार से संस्थापक रहिस हे। पंडित मदन मोहन मालवीय ह यज्ञोपवीत संस्कार के गायत्री मंत्र के दीक्षा दीस अउ 15 साल से 24 साल की उम्र तक लगभग एक साल में वह 24 लाख बार गायत्री मंत्र के जप करे रहिस हे और चार बार हिमालय पर्वत गे रहिस हे। स्वतंत्रता संग्राम में भी भाग ले रहिस हे। तीन बार जेल गइस। 1971 में हरिद्वार में शांति कुंज की स्थापना करिस और यहीं से गायत्री परिवार की शुरुआत होइस संगवारी हो। तो आज जानथन ओकर आर्टिकल के बारे में। संगवारी हो, पंडित श्री रामाचार्य आचार्य जी के जन्म 1911 में उत्तर प्रदेश के आगरा के जनपद अवलखेड़ा गांव में होइस और ओकर बाल्यकाल में ही गांव में ही बीतिस। ओकर पिताजी पंडित रूप किशोर शर्मा जी हरे संगवारी हो। अउ आप मन ला एक बात अउ बता देथों, सन 1927 में स्वतंत्रता संग्राम आंदोलन में ओकर सक्रिय भूमिका रहिस हे अउ कई बार जेल भी गिस संगवारी हो। अउ ओकर मृत्यु ह सन 1990 में होगे संगवारी हो। तो ये बहुत बड़े योगदान दे रहिस हे संगवारी हो। देख सकते हो फोटो में आप मन दिखाई पड़त होही श्री रामाचार्य जी महाराज अउ माता भगवती ह। तो संगवारी हो, ये गायत्री मंदिर के संस्थापक ये हरे, लगभग 3 से 4 हजार जगह हवे एकर संस्था संगवारी हो। तो आप मन देख सकते हो प्रखर प्रज्ञा अउ सजल श्रद्धा आप मन ला बाजू में दिखाई पड़ही। ये ह संगवारी हो, प्रखर प्रज्ञा ह गुरु जी के चरण पादुका हरे अउ सजल श्रद्धा ह माता भगवती के चरण पादुका हरे। तो संगवारी हो, सजल श्रद्धा अउ प्रखर प्रज्ञा के महत्व हर ये हरे, मानना ये है कि ये दोनों ह अटूट विश्वास के निशानी हरे, इसे बोले जाथे, मंदिर के माध्यम से बताए गिस हे। अटूट विश्वास, अटूट श्रद्धा एकर मायने हरे। अउ संगवारी हो, यही अटूट विश्वास के साथ एमन ह कदम रखिस अउ आज संसार में पूरा अपन वर्चस्व बनाइस। अउ संगवारी हो, हर जगह एकर लगभग 3000, 4000 आप मन ला बताए हूँ, एकर शक्तिपीठ हावे। संस्था चालू है और बहुत ही अच्छा यहाँ संस्कार होथे। बच्चा मन के मुंडन संस्कार निःशुल्क होथे। यहाँ आप मन आके पूरा कोई भी संस्कार करा सकथो और देख सकथो भगवान के, यहाँ गणेश भगवान जी, शंकर भगवान जी, मतलब यहाँ मंदिर भी है और यहाँ हर प्रकार से संस्कार भी करे जाथे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो पूरा मंदिर के प्रांगण के परिसर। तो यहाँ के सच्चाई यही रहिस हे संगवारी हो। तो आप मन वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करे हों मैं ह श्री गायत्री मंदिर के बारे में नज़ारा और यहाँ के प्रांगण के बारे में और यहाँ के सच्चाई। तो ये अद्भुत बात है संगवारी हो, एक अकेला आदमी ह अपन पत्नी जी से मिल के पूरा संसार में, मतलब पूरा भारत देश में और पूरा संसार में भी एक नाम रोशन करिस संगवारी हो। तो आप मन ला मैं ह वीडियो के माध्यम से बताए के कोशिश करे संगवारी। तो वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, तब चैनल ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और संगवारी सब्सक्राइब करे बर मत भूलू और बेल आइकन बटन दबा दू संगवारी। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।